तरी सो कि महाराज मीठा मुदाई घर भाव लागेला। क्षमा प्रार्थी बनी जितेंद्र भैया आपके स्वागत करते हैं अपना धरती पर अपना गाँव जे भी गोलू के साथ जे भी बड़ भाई छोट भाई उपस्थित बा ये हमार गाँव है। और पहले सीनियरिटी के चलते अच्छा है सब मनोज भैया जीतू भैया मंटू भैया बालू ये गोलू आवता आवे में कुछ लेट भी हो सकता है कैसे ज्यादा कार्यक्रम रहता है तो सुको अगर तब तक लोगन करवा फुसी लावले तो हम फुसीला कि महाराज आज का कि महाराज मीठा मुदाई घर भाव लागेला। गोलू कि मम्मीला जब हम गावत कि मम्मीला नइखे घर जानवा सब हर लागेला का कि अब त ससुई के लागेला अब त ससुई के बोलिया नइखे घर जानवा सब हर लागेला नइखे घर जानवा सब हर लागेला नइखे घर जानवा सब हर लागेला। गोलू हमनी के भतीजा गुड्डू सामाजिक कार्यकर्ता माने समाज में बढ़ चढ़ धन्यवाद दिल से कि मम्मीला नइखे घर जानवा सब हर लागेला। घर घर के कहानी हो का कि अब तो ससुई के ससुई के बोलिया जहर लागेला। और आदरणीय हमनी के भतीजा जीतू भैया के गुड्डू बाबू की तरफ से सैकड़ों सैकड़ों हजारों रुपया के आशीर्वाद माता रानी की कृपा सदैव बबुआ के ऊपर बनल रहे दिल से धन्यवाद। और कहे के बाद जितेंद्र आपन सभे आपन सभे आपन सबे करेला। अब भोजपुरी में एगो कहावत गावे नहीं जा हमनी के कहे नहीं जा ओकर के गाय के हम उदाहरण स्वरूप प्रस्तुत कर चाहता कि आपन सबे करेला। आ सुनील भैया हमारे पैक्स अध्यक्ष और हमारा पेट्रोल पंप के मालिक एक दिन हमारा प्रेम से खिसियाई हमार गाड़ी रवा ले गई में तेल काहे डलवा पेट्रोल पंप घरे के बाद दिल से धन्यवाद भैया के भगवान बनौले रखो सही सही आपन सबे करेला। आपन सबे करेला संयुक्त परिवार में। लेकिन अगर सुइयो सांझ में हो गई साझी के सुई से नरा पर चले अलगा होते लोगों काहे पर हर चले अलगा होते लोगों काहे पर हर चले। संयुक्त परिवार बा तनी बनी अलगा मिल गई भाई बस बिहाने भइला उनका पैखाना में टाइल्स लग गई और उनका डबल सिलेंडर गैस के चूल्हा खलसा अलगा होते कि अलगा होते लोगों काहे भारा हर चलेला। अब तो सासुई के बोले हार लागे
और गीत बहुत लंबा रहा। आखिरी बात जो समाज में लौकता तो गावे के चाहिए। गोलुआ गावेला, हमार गोलुआ गावेला जो लौकता दिल से ही जो नौका गीत गौले बड़ा के सनम ये खानदानी सोनू बे कहबे ये ना आखिर में कह दिया जाए अनका से नीमन बाकी अपने में मोटबा घर के बाद अनका से चिकन बाकी अपने में हम की सोचता नहीं सो फिकीर का बात जब बगली में बात ऐसा बात बा कि अगर कोई दे तो केहू के पूरा भी लाग सकता ना होला के बात ऐसे कि भावे गांव नहीं का शहर लागेला भावे गांव नहीं मन शहर लागेला कि अब तो ससुई के बोलिया लागेला बार-बार धन्यवाद यथा योग सम्मान और थोड़ा सा सब कलाकार लोग खाती कली ताली बजा के आशीर्वाद दे दी सब दिल से धन्यवाद। आदरणीय विंकी तिवारी जी हमारे छोट भाई मंच के